नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आप लोगों को पता होगा, हम लोग कोई भी कहानी यहाँ पे पढ़ रहे थे तो उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज कर रहे थे। तो नाटक भी हम लोग जो इतना लंबा पढ़े हैं तो उसको भी माइंड मैप के थ्रू यहाँ पे रिवाइज आपको करवाया जाएगा। काफ़ी लंबा नाटक है, 10-12 पेज का नाटक था। आप लोग पिछला वीडियो देखे होंगे तो आपको पता होगा, या आप किताब भी पढ़े होंगे तो आपको पता होगा। तो इस नाटक को हम कुल 1.5 पेज में यहाँ पे कंपाइल किए हैं। ये एक सामने पेज आपको दिख रहा है, उसके बाद दूसरा जो पेज है उसका भी आधा हिस्सा जो है यही नाटक ले लिया है। अगर आप लगातार हमारे वीडियो को फॉलो कर रहे होंगे तो आपको पता है होगा कि एक पेज में सामान्यतः हम लोग एक से ज़्यादा कहानी को कंपाइल कर लेते हैं, लेकिन ये जो नाटक है वो काफ़ी लंबा था और इसमें जो फैक्ट थे वो भी काफ़ी ज़्यादा थे, तो इसीलिए ये ज़्यादा पेज लिया है। लेकिन तुलनात्मक रूप में देखा जाए 12 पेज को रिवाइज करना और इस 1.5 पेज को रिवाइज करना, उसमें तो कम समय लगता ही है। तो चलिए देर ना करते हुए यहाँ पे सीधे सीधे जानने का प्रयास करते हैं कि इस नाटक में कौन कौन से महत्वपूर्ण तथ्य हैं जिसको आपको हमेशा याद रखना है और कोई भी सवाल अगर इससे पूछा जाए तो आपका छूटना नहीं चाहिए। तो सबसे पहला याद रखेंगे इस नाटक के लेखक का नाम। तो नाटक के लेखक का नाम आप देख पा रहे होंगे doctor Vishweshwar Prasad Kesari, doctor BP Kesari के नाम से इसको हम लोग जानते हैं शॉर्ट फॉर्म में। और इस तरह से इस नाटक में कुल कितने दृश्य हमको देखने को मिले थे, तो कुल 6 दृश्य देखने को मिले थे। अब एक एक करके यहाँ पे आपको समझाने का प्रयास करेंगे कि कौन सा दृश्य का कौन कौन सा महत्वपूर्ण तथ्य है जिसको आपको याद रखना है। हम बार बार कह रहे हैं कि यहाँ पे महत्वपूर्ण तथ्य को याद रखना है। हर नाटक है, अब नाटक 11-12 पेज है, अगर सभी पात्र का अगर हम स्टेटमेंट लिखने लग जाएं तो बहुत लंबा हो जाएगा, फिर तो वही किताब ही बन जाएगा। तो यहाँ पे जो तथ्य है उसको हम समझाने या नाटक जो है उसको समझाने का प्रयास करेंगे तथ्यों के माध्यम से, और उम्मीद करते हैं अगर आप नाटक देखेंगे तो वो आपको समझ में आएगा भी। तो चलिए स्टेटमेंट को यहाँ पर हम कम रखे हैं और नाटक को समझाने का हम प्रयास अपने भाषा में भी यहाँ पे करने का प्रयास किए हैं। तो सबसे पहला तो दिया गया है भरत सिंह और महादेव बेरा डूबे बेरा बात करत है। तो अगर रौरे मने कहानी देखो, सॉरी नाटक देखो बा, तो हुआ लिखल रहे पहला दृश्य में भरत सिंह कर बैठका और बेरा डूबत थे। तो भरत सिंह महादेव से बात करत रहे और बेरा डूबत रहे, से पहला दृश्य कर मुख्य हिस्सा रहे। तो वह चीज के हम यहाँ लिखी कि पहला दृश्य में भरत सिंह और महादेव बेरा डूबे बेरा का करत रहे, बात करत रहे। इसलिए हम कहली कि नाटक के सीधे सीधे ना लिख के अपन भाषा में हम यहाँ लिखे के प्रयास करी ताकि कम समय में, सॉरी कम मतलब जगह घेर के हम कह सकीला कम पेज में रौरे मन के ज़्यादा से ज़्यादा तथ्य बताल जा सकेला। तो यहाँ यही हम इमेज का प्रयोग भी कर रही कहाँ पे, पावर पॉइंट में। तो ये महादेव है के और कोई एक भी मान लवा, एगो महादेव है के और एगो भरत है के बेरा डूबत है और दोनों आपस में का करत है, बात करत है। अब यहाँ का कहत है भरत सिंह के बारे में देवल है कि भरत सिंह का कहत रहे, तो के हम शॉर्टकट में यहाँ लिखे कर प्रयास करी रही कि गाय गरु सब आलय वो पूछत रहे महादेव से, डहरू आला कि नहीं मुदा मोहन नहीं आलक ऐसन करके एक से पूछत रहे महादेव से। अलग सरदार ऐसन ई कहलक गाय गरु कर बारे में और डहरू के बारे में, लेकिन मुदा मोहन नहीं आलक ऐसन कह के जखन भरत सिंह कहेला से बेरा जे महादेव रहेला सरकार कह के चुप हो जाएला। मतलब वो भी कहते हैं कि हाँ महादेव जे है वो भी मतलब एक तरह से कहते हाँ कहते कि मोहन जे है एखन तक तो नहीं है। तो हमने जखन नाटक देखत रही सेबरा तो हमनी के ई चूँकि रिवीजन वीडियो है तो हम ई मान के चलत है कि तनी मनी अपने मने जे है वो नाटक के जरूर पढ़ होबा। तो हियाँ जे रहेला मोहन जे रहेला वो भरत सिंह कर क्या रहेला, बेटा रहेला। तो वो जो है घर से बाहरे रहेला। तो सेले भरत सिंह बहुत दुख हो के दुखी मन से पूछेला का मोहन आलक कि नहीं आलक, वो जानत है नहीं आलक, लेकिन फिर भी वो पूछत है कि कहीं हो सकेला सकारात्मक जवाब मिल जाए। लेकिन महादेव कहते मोहन एखन तक तो नहीं आहे। तो महादेव का कहत है आवे सरकार जरूर आवे, उ बेलवा गड़ा कर दखल घुराए के रहबे करबे। तो के ढाढ़ास बांधा थे महादेव और कहत है कि इतना दुखी ना हो, है ना, आइज ना काइल उ जरूर आवे और बेलवा गढ़ा जे उ मन से छीनल जाए रहे से के उ जरूर घुरावे। तो ऐसा हिया जे है महादेव और केकर बीच में बात हुआ थे भरत सिंह कर बारे में। आगे कहते भीतरे से मोहन बहू कर आवे कर साड़ा सुनाएला। हमने देखिला दोनों बात करत रहे ना और उ तरी ऐसने बातचीत चलते रहेला और बीच में जे है केकर आवे कर आवाज़ सुनाए देवेला। तो मोहन कर जे पत्नी रहे जे कि हमनी मोहन बहू कह के जानत रही, तो उ मोहन बहू आवे कर साड़ा सुनालक। भरत सिंह उके देखले तो हमर गतर कर लहू सूख जाएला से तरी हिया कहते। हिया एगो तीर चिन्ह हम दिखाई लाल से हो सकेला है ना, नहीं दिखत हुई तो हम हिया मार्कर से दिखाई देली। तो हिया मोहन बहू के देख के भरत सिंह के का लागेला, उके देखले यानी मोहन बहू के देखले हमर गतर कर लहुए सूख जाएला। तो रोड मन के पूछल जाए कि भरत सिंह के या भरत सिंह की के देख के कहत रहे कि हमर गतर कर लहुए सूख जाएला। तो वो अपन पुतौ के यानी कि मोहन के जो पत्नी रहे से के देख के कहत रहे कि इके देख के या इकर दुख और तकलीफ के देख के तो हमर गतर कर लहू जे है वो का होएला सूख जाएला। मोहन बहू भरत सिंह के संध्या पूजा करेले। कहे ना तो, है ना? नाटक देखबा तो उ कहबो कहे ना कि बाबा, एखन साँझ हो गेलक, रौरे एखन तक ले संध्या पूजा नहीं करी का? तो कहबो करे ना, संगी है के बातचीत करे में तनी देरी हो गेलक से एखन तक संध्या पूजा नहीं करी। तो ये चीज जो है तनी मनी हमनी के याद करे के है। देखा, शॉर्ट फॉर्म लिखे में बहुत कठिनाई होएला। तो अगर तो रौरे मने जो है खाली नेगेटिव अगर निकलावा तो नेगेटिव तो निकला ही सकला, लेकिन फिर भी प्रयास तो करत ही हम कि इतना बड़ा नाटक है से कि कम समय में कैसे रिवाइज करल जाए और जो भी महत्वपूर्ण फैक्ट है, वो छूटे ना भी नहीं चाहिए। तो यहाँ कहा थे मोहन बहू भरत सिंह के संध्या पूजा करे ले कहे ना। भरत सिंह कहा थे, आवत ही बेटी। एहे तनी महादेव से बतियाए लागली पूर्णा संगी है कि इतने में मोहन कर बेटी दमयंती दौड़ले आवेला। तो दमयंती जे है के उ के रहे? मोहन कर बेटी। तो रोरू मन के यहाँ से याद रखे के कि मोहन के बेटी के नाम का है के दमयंती। दमयंती अब का कहते? बाबा, बाबा, मुखिया काका बहुत मिठाई और लुगा आइन है, अपन घरे एक ठो बक्सो आइन है से आदमी लखे बोलेला। तो रोरू मन के पूछल जाए कि दमयंती जे है उ अपन बाबा के, यानी अपन आजा के, है ना? ओकर बाबा तो नहीं कह सकीला, लेकिन उ यहाँ बाबा ही कहल जाए है, लेकिन वो बाबा मतलब बाप नहीं है के यहाँ ई आजा के कहत है। तो बाबा, बाबा कह के कहलक अपन आजा के, कहत है कि मुखिया काका जे है वो बहुते का लाइन है? मिठाई लाइन है, लुगा लाइन है और एगो बक्सा लाइन है जे आदमी तरी बोलत है। तो रौरे मन के पूछल जाए कि मुखिया का लाइन रहे जेके दमयंती बतात रहे? तो मिठाई, लुगा और बक्सा एगो लाइन रहे, यानी कि रेडियो के बारे में ही बात करत रहे। अब आगे हियाँ जे है रेडियो कर हियाँ इमेज भी हम डाल दही। अब हियाँ आगे मोहन बहू के का करे ना, गरियाए ना। तो काले जाए रहिस हुआ बोल कह के उके बहुत डांटेला दमयंती के, काहे कि उ जानत है कि इकरे चलते हमनी के परिवार में इतना तकलीफ है। बेलवा गाड़ा कर जे जमीन छीनल जाए रहे से के कर द्वारा? तो मुखिया के द्वारा। से ले उके गरियाबो करेला कि काले तो उकर घर बटे जाती। दमयंती कांते कांते कहेला, रोज रोज तो मारते रहेला हमके। और भरत सिंह कहेला, ना मारल करू बेटी, छुआ है ना, छोट छुआ है, उ का जानत है? तब मोहन बहू कहत है, जीव पनियाए देवेला ई छुआ, मुदा रौरे ना सोगाऊ बाबा, सब दिन एके लखे ना नहीं रहेला। इतना होते महादेव कहलक, अच्छा लय तब जोहार, और चल गेलक। तो ई तरी पहला दृश्य में हमने मुख्य रूप से देख ली कि महादेव और भरत सिंह के बीच में बातचीत होत रहे। भरत सिंह के, है ना, भरत सिंह महादेव से सब चीज पूछल कि गाय गरू का अलग कि नहीं अलग, डहरू अलग कि नहीं अलग, और लास्ट में पूछेला, का मोहन अलग? तो हियाँ पता चलेला कि मोहन तो एखन तक नहीं आए, उ घर से एखन बाहरे है। एहे बीच में मोहन बहू आवेला और उकर बादे उकर से संध्या पूजा, है ना, करेले उ कहे ना। उकर बादे उ कहेला कि ठीक है, महादेव से तनी मनी बात करे में समय बीत जाए, हम संध्या पूजा कर लब। एहे बीच में क्या आवेला? दमयंती आवेला, जे कि मुखिया कर घर बट से आवेला और कहेला कि मुखिया जे है उ का लाइन रहे? मिठाई लाइन रहे, लुगा लाइन रहे और एगो बक्सा लाइन है जे आदमी तरी बोलत है, यानी कि रेडियो लाइन रहे। से के देख के या सुन के उकर माय जे रहेला, यानी दमयंती कर माय जे रहेला, उके बहुत तनी डांटेला, मारे मारे के तरीका ही रही। तो कांते कहेला कि रोज रोज तो हमके मारबे करे। तब भरत के मना भी करेला, भरत सिंह यानी कि उकर ससुर जे है मना भी करेला। तो मोहन बहू कहेला कि जीव के ही पनिया के राख दे है। तो बेचारा जे भरत सिंह है, बूढ़ा आदमी रहे, तो औरे उ तनी सोगाए जाएला। से ले उकर जे पुतौ है से कहेला कि सब दिन जे है एके तरी नहीं रही, है ना, इतना सोगाव ना। तो ई तरी जे है पहला दृश्य खत्म होएला। अब दूसरा जे दृश्य है से कि हमनी समझे कर प्रयास करत ही। बहुत लंबा नाटक है, उम्मीद है रउरे मन के हम ई माइंड मैप के थ्रू समझाए पारत हो। मुखिया कर डेवड़ी रेडियो बाजत है, बहुत आदमी अवघा सुनात है। तो हियाँ जे दूसरा दृश्य हमने देखिला, सेकर में देखा थी कि मुखिया का रेडियो के सामने बहुत आदमी का करल है? बैठल है और वो रेडियो के का करत है? सुने कर प्रयास करत है। से बीच में रामलखन सिंह रहेला, से का कहेला, बड़ा नगद गावेला ई तो भाई, रूपन के मात देलक वाह, कह के वो कहेला। तो रूपन हमने जानी ला उ गाँव कर एगो महिला है के जे कि गावे कुए में उ तनी अच्छा रहे। तो उकर से उ तुलना करल जात रहे, यानी रेडियो के तुलना केकर से करल गेलक? रूपन से करल गेलक। और इकर चलते रूपन तनी खिसाइयो जाएला। रूपन कहेला, कतनो होले ई बेजीवी है मालिक। फिर हियाँ बीच में मुखिया आ जाएला। इमन आपस में बातचीत करते रहे ना रेडियो कर जगह, है ना, तनी सुन कहे ना कि का है के का नहीं है के, उकर बारे में बातचीत चलते रहेला। और इहे बीच में मुखिया आवेला, का जे ढापले हा, बापे दादा नहीं देखा तरी ओते चला, कल पुर्जा कर चीज है, तनिए में बिगड़ जाएला। तो यहाँ इमेज रउरे मन के हो सकेला बहुत छोटका है, नहीं दिखत हुई, लेकिन हम यहाँ देखा कि रेडियो कर चारों ओर आदमी बैठल है और वहे बीच में एखन कहे आवी, मुखिया आवी और कहत है कि बापे दादा तो ही रेडियो नहीं देखा का, यहाँ से। है ना, तनी दूर हुआ। तब हियाँ बीच में एगो और पात्र आवेला गंजू, और गंजू का कहेला, कतई में किन हे मुखिया साहेब, दुई ठिन कोरी तो लागी जाए। मतलब हियाँ डॉलर साइन दही, यानी कि पैसा कौड़ी कर बात चलत है। फिर मुखिया कहते, ई तो हमर संगी लाइन रहे अपन खातिर कलकत्ता से। तो कहाँ से ई रेडियो लानल जाए रहे? कलकत्ता से। चरका ओसई और दू मन नान चाउर पसंद कर ले, बस हम ले आनली। तो ई तरी पूछल जाए कि रेडियो के बदले मुखिया का देवल कहलक गंजू के, क्योंकि वो तो ऐसे भी हमने अगर पूरा नाटक देखी तो जानते ही कि ई तो गंवैया के मिल रहे, ई तो झूठ बोलत रहे। लेकिन फिर भी पूछल जा सकेला कि गंजू पूछलक कि कतई में लाइन ही, तो मुखिया का बताएला कि चरका ओसई और दू मन नान चाउर उ पसंद करलक, मतलब हम देली तब जाए के ई जे रेडियो है हमके मिलक। तो ई जे है दूसरा दृश्य रहे। अब हमने देखा थी दूसरा पेज कर दूसरा साइड और ई बटे आगे एक कहानी के, सॉरी, नाटक के आगे बढ़ाइला। तो यह दृश्य में गंजू कहला, तब तो गोट के 15 कोरी लाइक गेलक बुझाल से। रूपन कहते, ते हमर मन से बगरे दाम लागलक इतना में तो ऐसा करके रुक जाला। मतलब रूपन कहते, इतना दाम तो नहीं लगना चाहिए। और बैठल ठाव बेलवागढ़ा दखल कर बात उठलक। तो यही जगह का है बातचीत चलते रहे और बेलवागढ़ा इकरे चलते तो नाटक रचल जाए, यही जमीन के छीनल जाए रहे। तो बेलवागढ़ा कर बात उठ गेलक। गंजू कहलक, ए भाई, बड़ कर बड़े बात, लेकिन जियत माछी के लीलक तनी नहीं बेस लागे। तो रौरे मन के पूछल जाए, जियत माछी के लीलक बेस नहीं लागे से के बात कहलक, से बात के कहलक? तो गंजू कहलक। तो ई तरी जे मुखिया कर आदमी रहेला राम लखन सिंह, जे कि कहल जाए रहे कि मुखिया कर मंत्री बन के घूर चलत रहे और लास्ट में यहे पुलिस कर गिरफ्त में भी आवेला। तो मुखिया बीच में टोकाएला और कहला, का बोलीला गुंजियो, के माछी लीलत है, मुखिया की भरत सिंह? फिर बीच में रूपने आवेला, अरे जने देखी दाइल बरी तने गंजू लुझई बरी। तो ये सब स्टेटमेंट भी हम राखी ताकि अगर ये स्टेटमेंट देवल जाए, रौरमन से पूछल जाए कि के बोले, तो रौरमन के तनी मनी याद रहना चाहिए। गंजू और रामलखन सिंह कर बात बढ़े देख के मुखिया कहलक, चुपे रहा। तो आपस में ही माने बात तनी झगड़ा तरी करे लागले। तो इहो सोचत है कि ई बेलवागढ़ा कर बात हियाँ का करे, है ना, हमनी जे है उठाब, एखन दूसरा बात हमनी करब, काहे कि दूसरा दिन प्रमुख और के आवे वाला रहे? कमिश्नर आवे वाला रहे। तो ये तरी हियाँ इमन के मना करेला। कल सांझ प्रमुख साहब आवत हैं, मुखिया कहेला, और डिप्टी कमिश्नरो आवे पारे, उ मन कर आदर सत्कार करे कर जवाब गोठिया लेबा। तो ई तरी जे है बेलवागाड़ा कर बात उठलक, तो ई के रोक के कहते कि काल जे है ना, डिप्टी कमिश्नर और प्रमुख आवे वाला है, तो कैसे उमन कर सर स्वागत करल जाए, सिकर में बात करा, ई सब फालतू बात मत करा। राम लखन कहते, 10 कर लाठी 1 कर बोझ, इको कर रुपया देल से एखन 100 रुपया हो जाए, 200 रुपया हमरो बट से जोड़ हैं उमन। तो ई तरी पूछल जाई, रामलखन भट्ट से इमन कर आदर सत्कार करेले कै सौ रुपया जोड़ल जा रहे? तो 200 रुपया जोड़ल जाए। रूपन का कहते, टटका रुपया होले केव कहाँ से देवी, एखन रौरेने काम चलाऊ, पाछे गंजू जुमाए के दे देवे। तब गंजू कहते, ई जबर भार तो हमके ना देवल जाओ, ऐसने कहती तो हम अपन चंदा दे देव। मतलब के है ना, के जिम्मेदारी मिलत रहे, लेकिन ये जिम्मेदारी उठाए पैसा कौड़ी कर नहीं चाहत रहे गंजू। तो अब यहाँ तक अब देख ली। तब आगे आप देखा थी कि का हुआ थे, दूसरे दृश्य चला थे, काफी लंबा दृश्य रहे और यह हमनी कर मिसिंग भी रहे पावर पॉइंट में। मुखिया, चंदे देले तो नहीं हुई गंजू, बड़ बात तो है झेल के समराई। सब कोई कहते हैं धीरे से, हाँ, से कर ले तो हमनी तैयार। बाद में ओके कहेला तनी हाँ ना, जोर से बोला, तभी मन कहे ना राम लखन सिंह, तब ठीक है, रूपनो काल अपन कुछ कला करतब दिखाइए देवो। तो ई तरी यहाँ रूपन के लास्ट में शुरू हो रहा शुरू और ई दृश्य कर आखिरी होएला रूपने से। अब तीसरा दृश्य देखा थी, गंजू कर घर और यहाँ कुकुर भूखा थे अंधार में नहीं, सॉरी, छोटका इमेज है से ले रौरे मन के यहाँ पता नहीं चला थी और यहाँ आदमी जो है खड़ा है, तो यहाँ जो है कुकुर भूखा रात हुआ थे। गंजू कर घर चारों बट अंधार, कुकुर भूखा थे। मोहन गंजू कर घर आलक और बताए लागलक, मुखिया कर आमदनी जनों में घात आदमी जानो में का कर ले हैं, घात लगा ले हैं। तो उकर घर आवेला, बातचीत करेला और कहेला कि यहाँ कर आदमी मूर्ख रखे, गांव कर आदमी मूर्ख रखे, डर कर कारण मुखिया कर खिलाफ आवाज नहीं समझाला। ऐसा ऐसा कही के बातचीत करेला और कहेला कि केहू साथ देवो चाहे नहीं देवो, गंजू जी रौरे के हमार साथ देवे के। तो गंजू कहेला कि है ना, हम तो रौरे जान भी दे देव और वही चीज के ई बताएला कि मुखिया जी है अब हमर जान कर पीछे भी लागल है। मोहन रेडियो के बारे में भी बताएला कि उ रेडियो जो है गांव वाला के मिल रहे, लेकिन मुखिया जो है लंबा लंबा बात करत रहे। मोहन दुखी मन से बोलेला, जब तक बेलवा गढ़ा नहीं घुरी हम घर नहीं जाबू। के पूछबो करेला कि भरत सिंह रौरे कर असरा देखा थे, लेकिन रौरे काले घर नहीं आवत थी, बाहरे रहले का बेलवा गढ़ा घुरी? तो ई तरी ई कहते कि जब तक बेलवा गढ़ा के हम घुराब नहीं, तब तक हम वापस घर नहीं आब। मोहन न, गंजू से सहायता मांगेला और कहेला कि डिप्टी कमिश्नर और प्रमुख साहेब कर सामने सब बात के कहे खवी। तो जे भी ई बात बताएला से के कहेला कि कल जे डिप्टी कमिश्नर और प्रमुख साहेब आवे। तो जे जे ई राइत के बताए रहे, से सब बात के उके बताए है। तब मोहन लास्ट में हियाँ देवल है, तो रौरे गवैया मन ठिन जाओ, हम भिनसरे प्रमुख साहेब ठिन जाथी, ठीक मीटिंग बेरा हम हियाँ घुरब। मोहन कहेला कि रौरे केकर जगह जाओ? गवैया मन जगह, और गवैया मन के समझाओ कि कैसे जे मुखिया है हियाँ हमनी कर जे जमीन जायदाद है से के छीनत है, यानी कि जे गांव वाला के मिलत है रेडियो, से को भी उ का कर लेवत है? छीन लेवत है। और ई तरी उ जे है इतना, है ना, एक तरह से कह सकीला कि इतना सिर में चढ़ते जाते कि एकरू बात के सुनेला है नहीं, अपन जे मर्जी आवत है से वो करत है। तो ई तरी तीसरा दृश्य खत्म हो जाएला और चौथा दृश्य जो है प्रारंभ होएला। मोहन प्रमुख ठिन कागज पत्र और नक्शा पर्चा लेके गेलक। प्रमुख, डिग्री तो रौरिने के जुन मिल रहे। अब इ तरी मोहन कहेला, डिग्री का कहब, आइज हमके काइल उनके हमरे तो इकरे में बर्बाद हो गेली, मुदा रौर ईमान के ई बट कर सब आदमी पतियाए ना। तो उ कहेला कि रौरे, है ना, सब बटे देखा थी भ्रष्टाचार ही आदमी भरल है, लेकिन आदमी मन कहे ना कि जे प्रमुख साहेब है से ईमानदार आदमी है, से ले हम रौरे जगह आही। ऐसन कह के लास्ट में वो करे ना। यहाँ जे है बांध कर हम इमेज डाल दी ताकि रौरे मन के याद हो जाए, यहाँ बांध उंध कर बात होते। प्रमुख कहते हैं, काजर कर कोठी में ढुकल ही मोहन बाबू। तो रौरे मन के पूछल जाए, स्टेटमेंट के कही रहे? तो ये प्रमुख साहब कह रहे कि सब बटे भ्रष्टाचारी ही हैं और उकर बीच में हम एकले है, से ले हमके कोइयो काम करे में तनी परेशानी तो आवे करी। तब मोहन कहेला, अगर पूर्व से पतरा ठीन बांध बनाल जाई तो सबकर भला होई, ऐसे तो मुखिया खाली हमरे खेत दाड़ के डुबाई में लागल है। तो अब पता चलेला कि मुखिया जो है कर जमीन जायदाद के छीनत है और पानी बांध जब बनी तो कहीं ना कहीं पानी से तो डूबी जमीन, तो इकरे जमीन के डुबाई कर उ फिराक में रहे। बेलवा गाड़ा कर दखल तो हम लइए ले, चाहे जैसे होई, ऐसन मोहन कहेला। प्रमुख कहेला, अच्छा, रौरे ई नक्शा मन के छोड़ राखू, हम नहीं हले तनी हकीमों मन से बतिया लेव, यानी कि वकील मन से बतिया लेव। फिर दुइयों कर बीच में गांव में अलगे अलगे जाए कर सहमति बनेला, यानी कि एक बार कहबो करेला कि का साथे चलू, लेकिन साथे नहीं जाए के उ का करेला? अलगे अलगे जाए कर बात करेला, नहीं तो फिर कहबे कि मन मिली भगत से काम करत है। पांचवा दृश्य, गंजू भरत सिंह कर घर जाएला और दमयंती दूरा खोलेला। मोहन बहू कहेला, केवायर कर ओट से आज उनकर जीव तो तनी बेसी खराब है, यानी कि भरत सिंह कर, यानी कि मोहन कर जे बाप रहे से कर तबियत जे है बहुत खराब रहे। दमयंती, जा बेटी, दादा के कही देवे गंजू कखा आहे, कही के मोहन बहू कहेला। गंजू भरत सिंह के मोहन कर बीतल राती उकर घर आवल खबर देवे ना। तो बीतल राती के कर घर आए रहे मोहन? तो गंजू कर घर आए रहे। तो सारा बात के भरत सिंह के उ का करेला? बताए देवेला। अब गंजू भरत सिंह के बतालक, आइज राम लखन सिंह मोहन के घात लगा ले हैं। इहो चीज बतालक कि राम लखन सिंह यहे मंत्री बनत रहे ने के कर? मुखिया कर। तो और मुखिया कर पक्ष में ही बात करत रहे, तो उ कह देलक या उ बता देलक या बता थे उके कि मोहन के घात लगा ले है, यानी कि मोहन के मारे कर फिराक में ही मने। भरत सिंह खिसाए के कहलक, कहाँ है हमार तरवाइर? गंजू, तनी धीरज से काम लेऊ, महादेव थाना भेजल, महादेव की थाना भेज देवल जाए। तो के गेलक थाना? शुरुआत पहला दृश्य में केकर से बात होत रहे? भरत सिंह कर। एहन तो महादेव रहे, तो महादेव के थाना भेजल जा रहे, ऐसन कहलक के गंजू। गंजू, बेटी रौरिनो चुप रहू, हम तुरते जाती, कुछ नहीं हुई मोहन बाबू के। तुकर बेटी और मतलब एक तरह से कही गंजू जे रहे उ सबके, है ना, ढाढ़स बांधत रहे कि कुछ नहीं हुई, चाहे मोहन कर पत्नी हुए, चाहे मोहन कर बेटी हुए। अब लास्ट दृश्य हमने देखिएला, का हिया है? तो मांदर बाजत है, मोटर आवे कर आवाज, आदमी मन कर भीड़ हंगामा, यानी प्रमुख कर आवे एक दिन पहुंच गलक। अब यहाँ देखा थी कि अब यहाँ का हुआ थे, प्रमुख आवेला, नारा लागेला, मुखिया प्रणाम करेला, माला ले रूपन के मुखिया खोजेला कि, है ना, माला कहाँ है कह के रूपन के कहेला कि माला कहाँ है, रूपन कहाँ है, जेकर हाथ में माला हुई, ताकि प्रमुख के पिंधा। प्रमुख कहेला, बहुत कम आदमी है एखन तक भेजू कोई आदमी के, डिप्टी कमिश्नर आत हुए। तो कहत है कि एखन तक यहाँ कोई आदमी नहीं है। इन कर में भी तनी धुंधला इमेज रौरे मन के देखी, तो एखन तक रौरे के भीड़ जमा करना चाहिए, डिप्टी कमिश्नर आवत हुए तो रौरे के भीड़ जमा करे के चाहिए, एखन तक का करा था कही के वो कहेला मुखिया के। तो मुखिया जे कहेला कि हम प्रयास करत ही। रूपन मुखिया के मोहन बाबू कर घर आवे कर और राम लखन कर दरोगा धरे कर खबर देवेला। तो ई तरी लास्ट में कहेला रूपन, मुखिया मोहन बाबू कर घर आवे कर खबर देवेला के प्रमुख साहेब, मतलब मुखिया के खबर देवेला कि जे मोहन है वो कहाँ आ जाए है? अपन घर आ जाए है। उकर बादे हियाँ जे है दरोगा आवेला और दरोगा के धर लेवेला? राम लखन के धर के लास्ट में जे मुखिया है से को धर के ले जाएला। तो ई तरी जे है ई कहानी के हम हियाँ समाप्त कर ली। उम्मीद करीला ई बटे तो नहीं है, ई बटे नहीं है। विजय बाबू, है ना, नहीं है। तो। तो ई बटे है बंधुआ मजदूर तीन कौड़ी साहू। तो इतने में ख़त्म कर दिए। लास्ट में एक आध लाइन और खिंचा सकत रहे, है ना, लास्ट में, लेकिन इतना में भी समझ में आए गलत तो फैक्ट नहीं रहे, इसलिए हम ओके ख़त्म कर दिली। अगला है कि बंधुआ मजदूर, जेके हमनी नेक्स्ट वीडियो में देखब, जब एकर डिटेल वाइज कहानी पढ़ लो, सॉरी, नाटक पढ़ लो, ओकर बादे इन नाटक कर जे माइंड मैप है से के हमनी हियाँ जाने कर प्रयास करब। तो नेक्स्ट वीडियो तो होई तो एकर एमसीक्यू वाला, तो हुआ एमसीक्यू के हमनी सॉल्व करब। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।